सारंगा, सारंगा, सारंगा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। तो संगवारी हो, हमन जाथन मैच देखे बर, काबर कि हमर गांव में हमर पारा के लइका मन ह ग्रामीण स्तरीय टूर्नामेंट खेलात हे ला, तेकर फाइनल हे। त हमन शुरू होइस तेला देखे नइ गे रहेन, त आज हमन ह फाइनल मैच हरे, तेला देखे बर जाथन। त चलो आगे चल के मिलथन संगवारी हो आप मन से, त बने रहू हमर ब्लॉग वीडियो में। ओ देख ले, हमर बहू पीछू डाहन पछुआ हे। ओ देख। संगवारी हो, अउ अगर आप मन ला हमर आज की वीडियो पसंद आही, त हमर वीडियो ला का कर दू अक्चू? लाइक कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे। त एदे संगवारी हो, हमन पहुँचने वाले हावन, जेला आप मन ला मैं हा कैमरा से दिखात हों, बैक कैमरा से। एदे हमन पहुँच गे हन ग्राउंड में। एदे, अउ पीछे तरफ मैच चलत हे, अउ बहुत दूर हे, ओकर सेती कुछ पहचान नहीं आत हे। एदे ना अच्छू। तो चलो आज हमू मन चल के मैच के आनंद लेथन संगवारी हो। जब हमन पहुँचेन संगवारी हो, तो सेमीफाइनल मैच चलत रहिस हे डूमरडीह अउ बिरझर के बीच में। चलो आप मन ला जो इनाम भी देथे जीतही, ओकर मन के इनाम ला भी दिखा देथों। त ए रखा है man of the match, man of the series और पहला दूसरा इनाम मन ह संगवारी हो, जेला आप मन ह देख सकत हो। और साथ में मैं हा क्रिकेट आदर्श क्लब के भी बैनर के पोस्टर ला लगा दे हों संगवारी हो, जेला आप मन देख सकत हो, पूरा सदस्य मन हाबे एमे। एमन फाइनल मैच खेलही अउ फाइनल मैच में पहुँचे ओकर लिए बहुत बहुत बधाई। हम भी है फाइनल। अच्छा, हाँ। हमन पहुँचे हन त डूमरडीह अउ बिरेझर के मैच रहिस संगवारी हो। एकर बाद फाइनल मैच होही, जेमे हमर उतई अउ कौन सा गाँव जो जीतही ना टीम बिरझर अउ डूमरडीह, ओमे से एक टीम उतई वाले मन साथ खेलही। हमन सब झन पहली बार मैच देखे ल गे रहेन संगवारी हो, हमन ला इतना खुशी होइस ना कि हमन बता नहीं सकन। सब झन के पहली मैच रहिसे, जोला हमन सब झन देखे बर गे रहेन। अउ देखो, एमन मैच देखे ला हे, तेकर पूरा फुल मजा लेवत हे, नड्डा खावत हे अक्षु हा, एदे, एदे, ए पाखी भी नड्डा खाथे, अउ एदे हमर दर्शक मन आदर्श नगर के मन बैठे, सबो झन। डीजे चलत रहिस तेला बंद करवा दिस। देखो, मैच ड्रा हो गे रहिसे, त बिरेझर अउ डूमरडीह वाले मन के बाद में एक ओवर के अउ मैच एदे चालू हो गे हे अभी। तो चलो, चलो। जब हमन पहुँचेन संगवारी हो, हमर पारा के लेडीज सतना मन ह, त कोई नहीं आए रहिस हे। फिर हमन ला देखे बर जात देखिस ना, त धीरे धीरे करके, उही करके दू चार झन मन अउ ह अइस। बिरेझर और डूमरडीह के मैच ह ड्रा हो गे रहिस संगवारी हो, तहन फिर से ओकर मन के एक ओवर के अउ मैच होइस हे, जेमे बिरेझर हर डूमरडीह ला हरा के फाइनल में प्रवेश करिस। त फिर फाइनल मैच ह संगवारी हो बिरेझर अउ आदर्श क्रिकेट क्लब के बीच में होही। त बने रहू ब्लॉग में। पकड़ के आए हे भी मैच देखे ला हन के पूरा काली जुआर के ना तुलसी विवाह के पूरा हे बचे रहिस नहीं, फल फूल ते पूरा धर के आए, मुंह में ललुकात जात खात भी हो। देखो रेनू देख ले। अउ मोला कुछु नहीं दिस, अपन अपन मन। झूठ बोलथे लड़की। खाइस बड़े जान जाम ला तबो। नहीं दे जाम ला। झूठ बोलिस हे, केला खा, केला दू ठा। बिरेझर ह टॉस ल जीतिस संगवारी हो, त ओमन ह बॉलिंग करबो किहिस हे, अउ आदर्श क्रिकेट क्लब ल बैटिंग करही किहिस हे। ओकर बाद सब झन ह एदे जावत हे लाइन अप होए बर संगवारी हो। ओकर बाद लाइन अप होए के बाद राष्ट्रगान भी शुरू होथे संगवारी हो, त आप मन भी राष्ट्रगान में शामिल हो। पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उच्छल गंगा, हिंद हिमाचल यमुना गंगा, में जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा। जन गण मंगल गायक जय हे भारत भाग्य विधाता। संगवारी हो, राष्ट्रगान समाप्त होइसे, फिर मैच चालू होइसे, तो आदर्श क्रिकेट क्लब के तरफ से मैच ओपनिंग करे बर अइसे बे अजय अउ विक्की ह। त देखो संगवारी हो, आप मन ह मैच के मजा लूहू अउ बने रहू हमर व्लॉग वीडियो में। मैच होत रहिस संगवारी हो, अउ चौका छक्का मारत रहिस हे, त हमर अक्षु बने रहिस हे चेयर गर्ल, जो चौका छक्का मारत गिस ना, त बहुत डांस करिस हे। अउ मोर चाचा मन के मैच होत कि वो भी इतना खुश रहिस हे, त बीच बीच में आप मन ह लूहू अक्षु के डांस के मजा। हाँ। चलो, नहीं, नहीं, चलो, चलो, जल्दी से बढ़ाओ। बता देना चाहता हूँ, रायपुर से आए, रायपुर के जाने माने खिलाड़ी दीपांशु, हमारे ग्रामवासी 10 रुपए के। इसी तरह टीम का 40 रन, 4 विकेट के नुकसान पे। देखो संगवारी हो, ये दे हमन पूरा आदर्श नगर के महिला मन न पूरा हमर पारा के लइका मन खेलत हे, त पूरा उत्साहवर्धन करे बर सब झन आहन, उती सब बैठे बैठे देखो। और अब गए रोशन की जगह नीलू। रवि भाई का सामना करेंगे। रवि की गेंदों का नीलू भाई। स्कोर है 47 रन, 5 विकेट के नुकसान पे। और जबरदस्त शॉट वहाँ पे नीलू की। और ये मिसफील्ड, मिसफील्ड, जहाँ पे 1 रन हो सकता था, वहाँ पे 2 रन। संगवारी हो, क्रिकेट आदर्श क्लब ह 8 ओवर के मैच में 5 विकेट खोकर 93 रन बना पाइस हे। संगवारी हो, बिरेझल्ला मैच जीते बर 8 ओवर में 94 रन बनाना हे। पर दर्शक मन संजाथन, ए दे महिला दर्शक आए ते मन, चलो बताओ तुहर मन के हे का हे, ओपिनियन का का हे, बताओ, चलो त अपन अपन राय लेन वो। हैं? अभी कुछ नहीं बतान कहाथे मन। सस्पेंस है, सस्पेंस। वाह, तब बोले आदर्श नगर टीम वाली मन बर कुछ बोलना चाहत हस, बता ना। बोलना, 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 बोलना। बस। हाँ? जीत हासिल हो। जीत हासिल हो। चाची, ते बता ना कुछ, कहीं बोलना। नहीं, अभी फिर भी लइका मन के उत्साहवर्धन करे बर कुछ कहीं बोलो ना, चलो ना। हैं? बाद में? अच्छा, चलो ठीक है तो। अच्छा, हाँ, चलो ठीक है तो। त चलो आप सब मन ह अब देखथन बिरेझर के बैटिंग ला। त संगवारी हो, ए दे बिरेझर के बैटिंग स्टार्ट हो गे, तो बने रहू हमर व्लॉग वीडियो में संगवारी हो। बिरेझर के टीम ह संगवारी हो 8 ओवर के मैच में 9 विकेट खोकर मात्र 45 रन ही बना पाइस हे, अउ एकरे साथ ही क्रिकेट आदर्श क्लब ह मैच ला जीत जथे। त संगवारी हो, आदर्श क्रिकेट क्लब ह ए मैच ला 48 रन से जीत गिस। अउ मैच जीते के बाद देखो संगवारी हो, सबके खुशी के ठिकाना नइ हे। सब झन ह अपन अपन जगह में खड़े होके ताली बजावत हे। इस तरह से दीपक पटेल के द्वारा बहुत ही सराहनीय वहाँ पे बॉलिंग दीपक पटेल के द्वारा। और मैं बताना चाहूंगा, चलो बताओ, अब बोले ना मैच जीती तब बताओ कैसे लागिस हे, चलो कैसे फील होत बताओ, चलो। बहुत खुशी की बात है कि हमारा गाँव पारा जीत गए। हाँ, बहुत अच्छा लागिस ना। होना चाहिए। हाँ, सही बात है। हाँ। सहयोग से बहुत अच्छा हुआ। संगवारी हो, लइका मन मैच जीत डलिस, त हमन देखे ला रहेन, त हमन ला भी बुलात, हमन ए दे सब्बो जावत हवन। उही जगह, जे जगह रहे दी। तो देखो, सबके चेहरा खुशी के ठिकाना नहीं है, है नहीं? देखो, कैसे लागिस रानू? बहुत मजा आइस नहीं? बहुत ज्यादा मजा आइस। हाँ, देखो, ये दे सब झन जावत हवन। चलो, ओकर जाके मिलथन। जो है अभी नीलू, बहुत बहुत बधाई हो। बधाई हो सब झन ला। हमारे आशा बधाई कहाँ है तुम्हारे? हे मन हा, ओ मन हा। दे, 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 दे। बधाई हो, बधाई हो छोटू। सब झन ला। सुनने वालों, अभी फिलहाल सिर्फ मनोरंजन पर ध्यान दें, हकीकत में ऐसा कम ही होगा। माँ मन ला भी बुलइस हे संगवारी हो कि आप मन सियान हरो, तो चलो आप मन भी इनाम दुहू कर। बेस्ट कीपर के अवार्ड संगवारी हो डूमरडीह के लइका ला मिलिस हावे। संगवारी हो, तीसरा इनाम हा डूमरडीह के लइका मन ला मिलिस हे, कप अउ 5000 रुपया। ए इनाम ला मुकेश सोनी अउ सोनी गोस्वामी हा दीस हे। दूसरा इनाम संगवारी हो बिरेझर के लइका मन ला मिलिस हे, कप अउ 10,000 रुपया, जेला शिवनारायण देशमुख हा अपन पिताजी के स्मृति में दीस हावे। तालियां तो बजनी चाहिए। और इसी तरह मैं बताना चाहूंगा कि अभी जो फाइनल मैच हुआ था, संगवारी हो, अब बारी हे आदर्श क्रिकेट टीम के लइका मन ला मेडल पहिना के। त एदे सब झन पहिनात जात हे। अउ अब आत हेबे कप्तान दीपक पटेल, जेकर स्वागत करिस हे दीदी हा। गुलाल नहीं लगा। लेकिन ऐसे क्या दिक्कत होगी, क्या सेमीफाइनल में थोड़ा सा मिस बारी हे नीलू के, जेला मेडल पहिनइस हे ए दाई हा। फिर ओकर बाद आथे संगवारी हो दीपांशु हा, त दीपांशु ला मेडल पहिनइस हे ओकर मम्मी हा। अब आथे दद्दू हा संगवारी हो, त दद्दू ला मेडल पहिनइस हे रानू हा। रानू के मेडल पहिनाए के बाद संगवारी हो रेनू आथे, त रेनू हा पहिनाथे डालेश ला। ए लइका के नाम हे डालेश, जेला रेनू हा मेडल पहनाथे। तहन फिर मोर नंबर आथे संगवारी हो, त मैं पहिनात हों ए लइका ला, त ए लइका के नाम हे डोनाल्ड। पहली बार तो संगवारी हो कोनो ला मेहा मेडल पहिना हों, अइसे कहिके मेहा एक ठन फोटो भी खिंचवा हावों। बरमुड़ा वाले भैया की जय, हमर संरक्षक भैया की जय। राशि ह भी मेडल पहिनइस संगवारी हो, त राशि ह प्रेमचंद ला मेडल पहिनइस हे। पाखी के भी नंबर आथे संगवारी हो, त पाखी ह पप्पू ला मेडल पहिनइस हे अउ फोटो भी साथ में खिंचइस हे दोनों झन ह। लास्ट में विशु के नंबर आथे संगवारी हो, त विशु ह ए दाई ला मेडल पहिनइस हे। ए दाई ह 5 दिन के मैच में सब ला पानी पिलइस हे करके ओला भी मेडल पहिनइस हेबे। अउ जीत के कप ला संगवारी हो, माँ अउ ए दाई ला आप मन सियान हरो, इसे कि आप मन उठाओ, इसे कि इहाँ कप ला उठाइस हावे। मैच के संगवारी हो, पहला इनाम ह मिलिस हे आदर्श क्रिकेट टीम ला, जेला कप अउ 15,000 रुपया मिलिस हे। ए इनाम ला मनोज इंटरप्राइजेस ह दिस हाबे। मैन ऑफ the series Deepak Patel, मतलब हमर छोटू ला मिले हेबे। एदे देखो संगवारी हो, एदे तेला आप मन ह कमेंट में सब झन हमर लइका मन ला बधाई भी दे दुहू। संगवारी हो, सब झन ला इनाम विनाम मिल गिस अउ सब झन बहुत नाचिस उचिस हे। ओकर बाद हमन जात हावन घर। त संगवारी हो, आप मन ला अगर हमर आज के मैच वाले वीडियो पसंद आही त हमर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताहू कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागिस हे संगवारी हो, अउ कमेंट में जरूर बताहू कि मैच वाले वीडियो आप मन ला कैसे लागिस हे। तो मिलथन कुछ अउ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।